मोर जन्म होए हे, इहिंचे मोर कर्म भूमि भी हे, मोला रहना यहीं हे, मोला जीना यहीं हे, मोला मरना यहीं हे। मैं नौकरी करे हूँ, बहुत नौकरी करे हूँ। मैं इही रायपुर शहर में 400 रुपया महीना से नौकरी की मोर शुरुआत होए। सारे अंडे एक टोकरी में नहीं रखने चाहिए, क्योंकि अगर वो गिर गई तो सारा नुकसान हो जाएगा। तो खाली जूता के दुकान नहीं खोले शुभ कदम, मैं अउ दुकान भी खोले रहे हूँ। मोला ध्यान है, श्याम टाकीज रायपुर में पिक्चर लगे रहिस हे, तो 10 हफ्ता वो ट्रैफिक जाम रहा है वहाँ। तो मतलब बहुत पसंद है छत्तीसगढ़ी जस गीत। कुछ खोना है, कुछ पाना है संगी। मोर एक झन दोस्त है, यहाँ सुपरस्टार है। ये टाइम में ज़्यादा पैसा लगाना तो रिस्क है। 2026 में मोर तीन ठन पिक्चर के शूटिंग हो जाही। हमारे कुछ रोमांटिक आने वाले हैं। ये मैं नाम ला इहिंचे बताए हूँ फिल्म के, कोई नहीं बताया, तो मैं एकर रिलीज डेट भी बता देता हूँ। एकर बाद मैं एक ठन पिक्चर अउ करत हूँ, जेकर तैयारी अउ हो गए है, तो ओकर नाम है। जोहार संगवारी हो, मैं रिचा आप मन के स्वागत करत हूँ कोसीबा films and entertainment private limited के पॉडकास्ट छॉलीवुड एक्सप्रेस में। अउ आज के हमर यात्रा में हमर सह यात्री हावे संघर्षशील सफल निर्माता रॉकी दासवानी जी। आप मन के स्वागत है हमर कार्यक्रम में। तो सबले पहली तो आप ले जानना चाहबो कि जैसे कि छत्तीसगढ़ी फिल्म में आप निवेशक के रूप में हव, निर्माता के रूप में हव, त ये ह एक व्यावसायिक पर्पस से आप मन ह करत हो कि आप ला एखर शौक रिहिस हवे? विशुद्ध रूप से व्यवसाय है, वो व्यावसायिक तरीके से ही करता हूँ। लेकिन हाँ, सिनेमा जेकर भी दिल के अंदर में है तो कहीं ना कहीं वो पैशन के रूप में पहले आते हैं। तो सिनेमा पैशन में आई, सिनेमा हर आदमी के अंदर में है। जी। हर आदमी सिनेमा में जीना चाहते हैं, सिनेमा में जाना चाहते हैं। तो मैं भी वैसने गे रहे हूँ, बट लेकिन मैं ओला व्यवसाय के तौर पे लेता हूँ। जी, तो आप पहले बॉलीवुड में आए हो कि आप मन ह छत्तीसगढ़ी फिल्म ला आप मन पहले चुने हो? नहीं, मैं छत्तीसगढ़ी फिल्म पहले बनाया हूँ और छत्तीसगढ़ी फिल्म ही बनाता हूँ। बीच में एक घांव चल दे रहे हूँ बॉलीवुड पिक्चर बनाए बर। अच्छा, माने आप मन हा बॉलीवुड कोती ल घलो घूम फिर के आप मन हा अपन माटी, अपन देश में वापिस आए हो। अपन घर तो अपन घर होथे ना, अपन माटी खुशबू खींचे लेथे। जी, त आप मन के पहली फिल्म कौन सा रिहिस हावे? मैं बनाए रहे हूँ छत्तीसगढ़ी फिल्म रिहिस पहली मया। जी। मया फिल्म से मोर शुरुआत हो रहिस छत्तीसगढ़ी फिल्म करियर के। तो मया फिल्म के कुछ अनुभव आप मन हा बतावा। ये तो काफी जुन्ना हावे फिल्म है, हाँ, काफी बेरा हो गई। मया फिल्म की शूटिंग चालू हो रहिस हे 2008 में। हाँ। और रिलीज हो रहिस 2009 में, तो ओकर हिसाब से देखो तो 16 साल हो गए, जी। लंबा टाइम हो गया। लेकिन वो टाइम के अनुभव के नाम पे मैं ये बता सकता हूँ कि मैं नवा रहे हूँ। और वो टाइम ना छत्तीसगढ़ी फिल्म चले नहीं ज़्यादा, बहुत लंबा गैप हो गए रहिस हे, कोई पिक्चर आवत नहीं रहिस हे, तो मैं ह बनाए रहे हूँ रिस्क लेके। जी। हमर एक झन दोस्त है यहाँ सुपरस्टार है, हमर बचपन के दोस्त है प्रकाश अवस्थी। जी, जी। तो ओकर पिक्चर एक दिन लगे रहिस हे, वो ह डिजिटल फिल्म बनाइस हे, गजब दिन भइगे। तो ओकर शूटिंग के टाइम पे ओला कुछ कुछ हेल्प के जरूरत रहिस, तो मोर करा आए रहिस हे कि ऑफिस चाहिए एक ठन शूटिंग बर या ऐसे वैसे चाहिए कहिके। तो महूँ चल देंव शूटिंग में, ओकर थोड़ा बहुत काम हो गए, फिर मोला वो पिक्चर के प्रीमियर में बुलाइस। तो मैं ढंग ले पहली घांव पिक्चर देखे हूँ छत्तीसगढ़ी फिल्म में। मोर छइयां भुइयां देखे रहे हूँ पहले, जी, जी। लेकिन ओला टाइम हो गए रहिस हे। तो मोला लगिस कि बने पिक्चर बनथे यहाँ, इसे बनाया जा सकथे। तो फिर वो दिन बोले प्रकाश ला कि एक ठन पिक्चर बनाबोन कहिके। हालांकि प्रकाश मोर दोस्त है, मोला बहुत समझाइस कि भैया रिस्की धंधा है, पैसा डूब जाही, नहीं चले पिक्चर यहाँ, डूब जाही, डूब जाही अब। वही तो कि मतलब व्यवसाय के रूप में आप मन चुने हव तो छत्तीसगढ़ी फिल्म ही काबर, अउ भी कई व्यवसाय हावे। नहीं, नहीं, देखो का है, मैं छत्तीसगढ़ में पैदा हुआ हूँ, मैं छत्तीसगढ़िया हूँ। मैं इहिंचे मोर जन्म हुए है, इहिंचे मोर कर्म भूमि भी है, मोला रहना यहीं है, मोला जीना यहीं है, मोला मरना यहीं है। तो अगर मोला कोई लैंग्वेज फिल्म बनाना है तो मैं छत्तीसगढ़ी के अलावा नहीं बनाऊँ। या तो मैं अपन हिंदी मातृभाषा जो है, हमर देश के जो भाषा है, ओकर पिक्चर बनाहूँ, और या तो छत्तीसगढ़ी फिल्म बनाहूँ। मतलब बहुत सारा ऑफर आथे कि अपन भोजपुरी कर लेबोन, उड़िया कर लेबोन, पंजाबी कर लेबोन। तो ओमे का होई? मोर नाम होना है अगर, तो मोला कौन चिन्ही? इहाँ के मन चिन्ही मोला। जी। पंजाबी पिक्चर बना भी लेंव, तो वो तो खाली पैसा के काम है। मोला खाली पैसा के काम नहीं करना है कि पिक्चर बनाओ, पैसा कमाओ। छत्तीसगढ़ी में तो कमाथन पैसा, लेकिन कम से कम अपन बर करथन, अपन माटी बर करथन। जी। अउ आप मन हा जब भी फिल्म निर्माण करे हो, तो आप मन हा, देखे हन कि सतीश जैन जी के साथ में आप मन हा काफ़ी काम करे हावो, फिर बीच में एक लंबा गैप भी आ गे रहिस हे, वो का कारण से आइस हे? नहीं, नहीं, सतीश जैन जी के साथ ही मोर शुरुआत हो रहिस हे, मया फिल्म हमन साथ में करेन। जी। ओकर बाद दूसरा पिक्चर आइस हे हमर टूरा रिक्शा वाला, वहू हिट रहिस हे, वहू साथ में करेन। फिर लैला टिप टाप, छैला अंगूठा छाप ल साथ में करेन। फिर ओकर बाद मैं हिंदी फिल्म बनाए बर चल देंव, तो एक ठन फिर बॉलीवुड के फिल्म बनाए रहे हूँ। जी, कौन सा? मैं फिल्म बनाए रहे हूँ, ओकर नाम रहिस I love देसी। अच्छा। ओकर बाद फिर ज़्यादा नुकसान हो गया, तो फिर थोड़ा लंबा गैप हो गया। जी। लेकिन ओकर बाद फिर मैं सतीश भैया के अलावा मनोज भैया के साथ भी काम करे हूँ। हमर एक ठन वो पिक्चर आए रहिस हे, एकर बाद महूँ कुंवारा तहूँ कुंवारी। बढ़िया चलिस पिक्चर। तो अभी अउ एक ठन पिक्चर बनात हूँ, वो अपन नीरज विक्रम साथ बनात हूँ, हमर राइटर डायरेक्टर है नीरज विक्रम। तो पिक्चर तो बनात हूँ मैं, बनात रहूँ। त पहिली से फिल्मी दुनिया में आपके रुचि रहिस हे कि एकाएक आप मन हा, जैसे कि होथे ना कि कोनो ला देख के, अउ आप कहो आपके बहुत अच्छा मित्र प्रकाश अवस्थी जी रहिन हेवय, त ओला देख के आप मन हा फिल्म में रुचि लेव कि शुरू से रहिस हे? देश में ऐसे कौन आदमी है जेला पिक्चर में रुचि नहीं है? जी, जी। कोई ला देखना है, कोई पिक्चर देख के बहुत शौक रहिथे, कोई ला काम करना है, कोई ला लिखना है ओमे, कोई ला एक्टिंग करना है। काफी बड़े मौका नहीं मिले सब झन ला। जेन ला मौका मिलही तेन चल दिही। चल दिही। तो मोला मौका मिलिस, मैं कर डाले। जी। और ये मैं सिनेमा ला मैं इसने मानता हूँ कि सिनेमा कोई भी भाषा के हो, सिनेमा में ना एंट्री है, जाए के रद्दा है, एग्जिट डेट नहीं है। वहाँ एक घाव घुस गयो ना, निकल नहीं सको। तो अब कुछ भी करत रहो, लेकिन सिनेमा से जुड़े रहो, वो प्यार है, वो मया है। ऐसे तो नहीं कि कोई फिल्मी, मतलब आप मन के पारिवारिक बैकग्राउंड भी रहिस होही या जेकर मन के रुचि रहिस होही फिल्म में? नहीं, नहीं, कोई नहीं है। कोई तो आपके फैमिली बैकग्राउंड के कहूँ गोठ करन तो आप मन हा कहाँ से हावो? मैं इहिचे छत्तीसगढ़ के हूँ, गरियाबंद से हूँ। अच्छा। मोर जन्म गरियाबंद में होए। गरियाबंद तब रायपुर जिला के ही एक ठन हिस्सा रहिस हे, गाँव रहिस हे। आजकल गरियाबंद अलग जिला बन गए है। जी, जी। लेकिन मैं रायपुर जिला में पैदा हुआ हूँ। फिर वो तो सुदूर अंचल हावे, वहाँ से आपके फिल्मी सफर कैसे होइस हे? अब वो उहिचे पैदा हों, मोला पढ़े के बड़े शौक रहिस हे, मैं किताब बहुत पढ़ा हूँ। तो वो वही किताब के पढ़े के शौक पूरा करे बर, अब उस समय पैसा रहा है नहीं, तो शौक पूरा कर, किताब भी पढ़ना है और घर भी चलाना है, तो वही किताब मन ला मैं खरीद के किराया में चलाए के काम करूँ। तो वो चक्कर में फिल्मी किताब भी पढ़ा हूँ बहुत सारा। तो धीरे धीरे करके हो गए। फिर जब मौका लगिस, मैं रायपुर आया हूँ आगे के पढ़ाई बर या काम करे बर, नौकरी करे बर। धीरे धीरे समय साथ दिस हे, वो मौका मिलिस तो फिर पिक्चर बना देन। प्रकाश अवस्थी साथ में रहिस हे। जी, जैसे हम मन व्यवसाय के बात करथन तो आपके एक व्यवसाय है बस शुभ कदम के नाम से, आप मन बहुत बड़े एम्पायर खड़ा करे हव। तो जो बिजनेस आप मन ह जब सोचे हव, बिजनेस के ओर आप मन ह रुख करे हव फिल्म के साथ साथ, तो का का चुनौती आप मन ला आइस हे, का का चीज़ देखे हव आप मन? नहीं, मैं फिल्म के साथ साथ बिजनेस के रुख नहीं करे हूँ, मैं बिजनेस पहले से करत हूँ। जी। तो मैं ह जब रायपुर आए रहे हूँ ना, तो हमारे पास पैसा वैसा तो रहिस नहीं। मैं तो बहुत गरीब परिवार से हूँ और जो करे हूँ ना, वो खुद करे हूँ। पढ़ाई भी करे हूँ, जतेक पढ़ पाए हूँ, बहुत ज़्यादा तो नहीं पढ़ पाए हूँ, लेकिन हाँ, मैं नौकरी करे हूँ, बहुत नौकरी करे हूँ। मैं यही रायपुर शहर में 400 रुपया महीना से नौकरी की मोर शुरुआत होए और बहुत साल तक मैं संघर्ष करे हूँ नौकरी कर करके। फिर धीरे धीरे समय होइस, त मैं ह आज से करीब 25 साल पहले, जी। 2001 के आसपास में मैं जमीन के काम शुरू करे हूँ। तो वो काम में मोला सफलता मिलिस। फिर जमीन के काम करत करत फिर मोला एक झन कोई, जैसे किताब पढ़ा हूँ तो बहुत झन कई सारा किस्सा पढ़े बर मिल जाए। तो कहीं पढ़ डाले रहे हूँ कि हिंदी में पढ़े रहे हूँ तेला कि सारे अंडे एक टोकरी में नहीं रखने चाहिए, क्योंकि अगर वो गिर गई तो सारा नुकसान हो जाएगा। तो मोला लगिस कि मैं एक ठन काम करत हूँ, कहीं कोई दिन नहीं चलिस तो मैं फंस जाहूँ। तेकर बर आप मन विकल्प चुने हो। हाँ, तो मैं ओकर विकल्प चुने हूँ, ऑप्शन चुने हूँ। और मैं सिंधी हूँ, तो हमर कम्युनिटी में, हमर खून में व्यवसाय है, तो ओला सीखे ल जरूरत नहीं पड़े, काबर कि हमर रिश्तेदार मन, हमर परिवार के मन कहीं ना कहीं जुड़े रहिथे, तो ओला बचपन से देखत देखत संघर्ष हमर अंदर में है। तो वही चीज़ ला ध्यान में रख के मैं अलग अलग व्यवसाय शुरू करे हूँ वो टाइम में। तो खाली जूता के दुकान नहीं खोले हूँ शुभ कदम, मैं अउ दुकान भी खोले रहे हूँ। मैं चश्मा के दुकान खोले रहे हूँ, तो मैं एक ठन रेस्टोरेंट खोले रहे हूँ, तो मैं एक ठन कपड़ा के दुकान खोले रहे हूँ। अब कोई चलिस, कोई नहीं चलिस। जी, आपके तो अभी शुभ कदम के काफी आप मन हा दुकान अउ हाँ, ओला हो गए, 15-16 साल हो गए, वो ठीक चलत है, ओकर नाम वाम ठीक है। जी जी, नाम हा चलत हावे, हमू मन सुनथन, देखथन, जाथन घलो। तो वो ठीक है काम, वो एक ऑप्शन के काम रहिस हे। तो मोर मेन जो काम रहिस हे, वो रियल एस्टेट में प्रॉपर्टी के कंसल्टिंग के काम रहिस हे। तो ओकर साथ साथ फिर जेन ऑप्शन चुने हो कि शुभ कदम है या शुभ ऑप्टिकल है, तो वही में एक ठन रहिस हे शुभ फिल्म, वहू ला व्यवसाय के तौर पे ले लेव। ओमे मोर शौक भी पूरा हो जाथे, पैशन है वो है। सिनेमा जैसे मैं बताया हूँ, हर आदमी के अंदर होथे, तो मोरो अंदर है सिनेमा। अब वो सिनेमा के एंट्री तो हो गए है, अब निकल नहीं सकन, तो कहीं कहीं लगथे 2-4-5 साल हो गए तो फिर एक ठन बना दो। जी, माने आप मन के फिल्म जब आथे त गैप हो हो के आवत हावे। हाँ, लेकिन हो गे, लंबा गैप हो गे। हाँ। लेकिन अभी जेन मैं तैयारी करे हों ना, त मैं ह अभी चार ठन पिक्चर के तैयारी करे हों। त मोला लगथे कि इही 2026 में मोर तीन ठन पिक्चर के शूटिंग हो जाही। जी। जेन ह 2026 अउ 27 में रिलीज हो जाही। त अब मोला लगथे कि अब गैप नहीं होय, अब हर साल आही पिक्चर अगर समय अच्छा रहिस तो। जी, त फिल्म आप मन ह कोन तरीका के लेके आवत हो, पारिवारिक हरे कि रोमांटिक कि कॉमेडी, किस थीम में आप मन ह बनाए अभी जेन पहला पिक्चर मैं अभी लात हों ना, त वो ह रोमांटिक कॉमेडी है। अच्छा। हाँ, ओला मतलब पूरा रोमांस है और कॉमेडी वाला है। काबर कि ओकर जो राइटर डायरेक्टर है, वो है कैप्टन नीरज विक्रम। जी। कैप्टन नीरज विक्रम के बारे में मैं बताऊँ आप ला, मुंबई में रहिथे, रायपुर के, ओकर बेस रायपुर है, लेकिन वो अभी मुंबई में रहिथे। त जेन हमन सब बचपन से कार्टून सीरियल देखथन, अभी चलथे छोटा भीम, मोटू पतलू, हमन बचपन में देखत रहेन सोन परी, शरारत, शाका लाका बूम, शाका लाका बूम बूम, क्रिश, अइसने बहुत सारा सीरियल के लेखक है वो। त ओकर तरीका है, ओकर फोर्टे है, ओकर स्टाइल है वो कॉमेडी लिखे के। अच्छा। त हमर एकर पहले वाला फिल्म रहिस ना महूँ कुंवारा, त वहू ला वही लिखे रहिस हे। त अभी ये स्टोरी सुनाइस मोला, स्टोरी बने लगिस, एकदम बढ़िया लगिस हे। त रोमांटिक कॉमेडी है, त दोनों झन मिल के करत हन, डायरेक्ट वही करही, कैप्टन नीरज विक्रम। तो जैसे आप अभी अउ भी फिल्म करत हो, तो एकर जोन कहानी है वो काल्पनिक हवे कि कुछ सत्य घटना पे आधारित भी कुछ चीज ला आप मन ह एमा ऐड ऑन करे हो? नहीं, नहीं, बिल्कुल काल्पनिक कहानी है, टोटल एंटरटेनमेंट है। जी। सिनेमा में जाओ तो दिमाग ला घर में छोड़ के जाओ, जेब में पैसा धर के जाओ बस। और मनोरंजन। अब मनोरंजन करके आओ तो 2-3 घंटा बैठो ना, तो एकदम मन ला, दिमाग ला एकदम फ्रेश करके निकलो। कुछ सोचे के जरूरत नहीं, कोई दिमाग लगाए के जरूरत नहीं है। जी। मजा आना चाहिए बस, वैसने पिक्चर बना। बहुत अच्छा आप मन ह बताए हो। अउ वैसे भी आप मन ह ये फिल्म ला व्यवसाय के रूप में आप मन ह लेके आए हो, अउ एमा निवेश भी करत हव। अउ वैसे भी आपके जन पहली फिल्म मया है, वो तो भाई बहुत आगे अउ चर्चा में रहिस हेबे। फिर ये फिल्म में आप मन ह कतना निवेश करे हो, आप मन ला ए फिल्म से कतका लाभ मिलिस हावे? बहुत पुराना बात हो गया, 2009 की बात है। जी। वो टाइम के कहानी ला सुनाहूँ ना तो बड़ा अजीब सा लगही। तभो ले हमन सुनना चाहबो। हाँ, तो वो का रहिस हे कि हमन वो पिक्चर बनात रहेन अइसने, मतलब, हाँ। ठीक है, बात बात में मैं बोले, "हम प्रकाश ला बनात हन पिक्चर", वो मोला बताइस, "भाई, रिस्की धंधा है।" ठीक है ना, डूब जाही, डूब जाही, पैसा के पैसा लगही। तो बोला, एकदम कम पैसा में पिक्चर बनाएन और अइसने बना देन कि जो होही देखबोन कहिके। अब वो पिक्चर बनत बनत ना मोर से अतेक आदमी मन मिलिस हे फिल्मी दुनिया के, और हर आदमी मोला डराए कि तोला अउ कोई काम नहीं सूझिस, ते पिक्चर बनात हस, 5 साल हो गए, 7 साल हो गए, एको झन पैसा नहीं कमाए हे, सब झन डुबा के निकलथे। और ये 3-4 साल से बनाएच नहीं है कोई पिक्चर ला। जी। तो तोला नहीं बनाना रहिस हे। अब वो पिक्चर रिलीज होत होत ना मोर अंदर में एक डर आ गे। माने आपके मनोबल ला कमजोर करे गिस हावे। कोशिश करत रहिस सब झन, काबर कि वो मन ना वो दौर से निकले रहिस हे। वो मन वही चीज ला देखे कि सब झन के पैसा नुकसान होथे। तब मैं मान ले रहे हूँ कि मैं जतेक पैसा लगाए हूँ वो चल दिस हे कहिके। और फिर जेकर साथ में पिक्चर बनाए रहे हमर सतीश भैया, प्रकाश अवस्थी, तो वहू मन वैसने बोले कि देख भाई, ज़्यादा तैं सोचबे मत कि कुछ होही कि नहीं होही, देखबोन जो होही। त जेन दिन पिक्चर रिलीज रहिस हे, वो दिन ना हमन तय करे रहेन, 12 बजे के शो है, 11:30 बजे सब झन पहुँचबोन। तब मैं ह थोड़ा सा एक्साइटमेंट रहिस मोला, मैं पहली घाव पिक्चर बना रहे हूँ, मन तो कर डारे रहिस काम। हाँ। तब मैं 10 बजे पहुँच गया सिनेमा हॉल में। 10 बजे पहुँचे हूँ तो देखे हूँ टिकट खिड़की में 10-15 झन खड़े हैं। तो मैं फोन करे हूँ सतीश भैया ला कि सतीश भैया के बजे हो? तो बोले 11:30 बजे आबोन। तो मैं बोला मैं आ गया हूँ, यहाँ टिकट खिड़की में 10-12 झन, 15 झन खड़े हैं। तो बोले का बात करते हैं, 10 बजे है अभी। मैं तो खड़े हूँ नीचे। अच्छा, ले मैं 11 बजे आता हूँ। ओकर आधा घंटा पहले हो गए। तो मैं आधा घंटा बाद 10:30 बजे फिर फोन करे हूँ कि भाई यहाँ तो 70-80 झन के लाइन लग गए है। अच्छा, मतलब ओला यकीन नहीं होय कि 5-6 साल बाद पिक्चर आथे और टिकट खिड़की में सब दर्शक मन खड़े हैं। तो वो जल्दी जल्दी आ गए फिर दोनों झन, प्रकाश और सतीश भैया। जब तक आइस तब तक तो वो लाइन ह सड़क पार कर दे रहिस हे। अच्छा। तो मोला थोड़ा सा ना सांत्वना भी दिस, समझाइस भी, और बोलिस ज़्यादा झन सोचबे, एमन ला देख के निकलन दे पहले। हाँ। और देख के कहीं बने लगिस ना एमन ला, तब सोचबे हमर पिक्चर चल गए। लेकिन हाँ, तोला एक बात बतात हूँ बोले कि टिकट खिड़की में अगर 1.5 घंटा पहले लाइन लग गए है, तो कुछ तो अच्छा है, कुछ तो पॉजिटिव है, लेकिन फिर भी तो ज़्यादा मत सोचबे, ठीक? पिक्चर ला देखेन, 2.5 घंटा बाद जब पिक्चर से पब्लिक निकलिस हे, और वो जो वाहवाही करिस, और जो ओकर बाद दूसरा शो बर वहाँ लाइन लग गे रहिस हे, और ओकर बाद तो फिर इतिहास हे। हाँ। ओकर बाद तो फिर मोला ध्यान है, श्याम टाकीज रायपुर में पिक्चर लगे रहिस हे, तो 10 हफ्ता वो ट्रैफिक जाम रहा है वहाँ। पिक्चर चालू होए एक टाइम और छूटे एक टाइम। सिल्वर जुबली फिल्म रहिस, 25 हफ्ता चलिस। जी, जी। तो वो बस वैसने किस्मत से, किस्मत है बोलता हूँ मैं ओला। हाँ, हाँ। किस्मत से पहली फिल्म में सफलता मिल गए। त ये तो बहुत सफल फिल्म रहिस आप मन के। अउ ओकर बाद में एकर आगू के जोन फिल्म मन आइसे, ओकरो बारे में आप मन ह चर्चा करते। हाँ, ओकर बाद फिर दूसरे साल फिर मैं पिक्चर करें टूरा रिक्शा वाला, वो भी सतीश भैया के साथ में है। तो वो पिक्चर भी मोर बहुत अच्छा चलिस हे। ओकरो वैसने रहिस हे कि लंबा चलिस पिक्चर वो भी, मतलब वो भी बहुत पब्लिक पसंद करिस हे और आज तक वो पिक्चर के नाम लेथे। फिर ओकर बाद तीसरा फिल्म बनाया मैं लैला टिप टाप छैला अंगूठा छाप। मोला ऐसे लगथे कि छत्तीसगढ़ी सिनेमा में जितना फिल्म बने हैं आज तक, इंटरटेनमेंट के नाम पे लैला टिप टाप छैला अंगूठा छाप सबसे शानदार फिल्म है, पहले भी और अभी भी। एकर जितना बेहतरीन फिल्म मोला नहीं लगे कोई। मोला पर्सनली पसंद है वो फिल्म। वो फिल्म भी अच्छा हिट रहिस हे। खास बात आप मन ला लगथे, का का दृष्टि से आप मन हा ये गोठ ला करत हो? पूरा एंटरटेनमेंट रहिस हे। अच्छा। और पूरा छत्तीसगढ़िया संस्कृति, ओकर बोली भाखा, ओकर रहन सहन, मतलब ओला इतना एंटरटेनमेंट तरीके से दिखाए रहिस हे कि मतलब कॉमेडी, सब चीज में बढ़िया रहिस हे वो। अच्छा, मोला पसंद है, ऐसे नहीं है। हाँ। मोला लगथे ओकर में दर्शक मन ला भी पसंद सब ला पसंद है वो। काबर कि वो फिल्म के जितना भी आज यूट्यूब में देख लो, फिल्म के सीन के, गाना के, तो वो आज भी ओकर कमेंट में सब झने बोलथे कि एकर से बेहतरीन फिल्म कोई नहीं है। और वो मांग करथे कि एकर अगला भाग बनना चाहिए या ये नाम के पार्ट 2 आना चाहिए। तो मैं हा अभी बतात हूँ आपके ला कि ये जिन पिक्चर करत हूँ मैं नीरज विक्रम साथ में, एकर बाद मैं एक ठन पिक्चर अउ करत हूँ जेकर तैयारी अउ हो गए है। तो ओकर नाम है लैला टिप टाप छैला अंगूठा छाप भाग 2। अच्छा, माने एकर भाग 2 भी अवैया हावे। हाँ, त एकर अउ ओकर कहानी में कुछ तो अंतर होही। हाँ, कहानी में बिल्कुल अंतर रही, कलाकार मन दूसरा रही पूरा। अच्छा। लेकिन जो इंतजार है, 2012-13 में आए रहिस वो पिक्चर, अब आही वो 2026-27 में। अच्छा, माने वो फिल्म ला आए में भी अभी बेरा हावे। 15 साल बाद ओकर दूसरा भाग आही। नहीं, 10, हाँ, कतेक साल हो गए? 12-13 से 25-26, 26 में आ जाही, समझ लो, 10-11 साल बाद। तो इंतजार के फल हमेशा मीठा रहिथे। जी, जी। तो हमन ला भी अगोरा रही आपके ये जो फिल्म अवैया है भाग 2 ओखर। हाँ, वो पिक्चर ला हमार डायरेक्ट करही मनोज भैया, मनोज वर्मा जी। अच्छा। जेन हमर यहाँ छत्तीसगढ़ के भूलन the मेज बनाए रहिस। राष्ट्रीय पुरस्कार। तो वो फिल्म ला मनोज भैया डायरेक्ट करत हे। जी, जी। ओकर साथ में तैयारी चलत हे। फिर ऐसने ही भाग 2 आपके ये जो मया फिल्म है, ओकरो भाग 2 ऐसे, फिर ओला काबर आप मन हा प्रोड्यूस नहीं करे हो? हाँ, वो टाइम मोला ना, जेन प्रकाश करिस वो फिल्म ला प्रोड्यूस, मया 2 ला। अब प्रकाश दोस्त भी है और हमर साथ भी रहिस हे मया में, तो वो बोलिस कि साथ में बनाबोन कहिके। तब मोर स्थिति वो समय में नहीं रहिस कि मैं पिक्चर बनाऊँ या मया 2 के स्टोरी मोला समझ में नहीं आत रहिस हे, जो भी कारण रहिस हे। तो वो बोलिस मैं बना लेता हूँ। ठीक है, तो मोर बर तो एक ही मतलब है कि मैं बनाया हूँ, प्रकाश बनाइस, लेकिन हाँ, ठीक है, प्रकाश बनाए रहिस वो पिक्चर ला। मैं आप मन ह बताओ ना कि लैला टिप टाप छैला अंगूठा छाप, तो ये तो आपके पसंदीदा फिल्म में से एक होगे। ऐसने ही कोनो गाना होही जो आपला बहुत अच्छा लगत होही? छत्तीसगढ़ी गाना। जी, छत्तीसगढ़ी गाना। मोला जो सबसे ज़्यादा गाना पसंद है ना, वो गाना मोर छत्तीसगढ़ी गाना, लक्ष्मण मस्तुरिया जी के गाना मोला बड़ा पसंद है। मोर संग चलो रे। अरे, मोर संग चलो ले, मोर छैया भुइयां ला छोड़ जवैया। हाँ, ये गाना मोर एकदम ऐसे जब भी सुनथों या ओला गुनगुनाथों, मैं गाना तो नहीं गाऊँ, लेकिन हाँ, इसलिए जब सुनथों, तब मोर ना एकदम रोम रोम खड़े ऐसे हो जाथे कि बस एकर से बेहतरीन का हो सकथे। जी। और मैं, मतलब बहुत पसंद है छत्तीसगढ़ी जस गीत। जी। तो एक टाइम में मैं तो सिनेमा में नहीं रहे हूँ तब, या जब बैचलर लाइफ रहिस हे, रायपुर में स्ट्रगल करन, नौकरी करन, त नवरात्रि के टाइम में जहाँ जहाँ जस गीत होए, रात रात भर बैठ के सुनन जस गीत ला। काबर कि जस गीत अभी भी हमर ग्रामीण अंचल के जान हरे। जब भी नवरात्रि होवत हे जस गीत, हाँ। या फिर माता के दिन वार होथे, ओमा भी जस गीत गाए जाथे। हमर हर ग्रामीण गांव में आप मन ह देखो, तो कहीं ना कहीं हमर जो छत्तीसगढ़ी गाना है वो तो अच्छा लगथे। फिर आपके जो फिल्मी करियर के हम बात करत हन, माने आप जतका फिल्म बनाए हो, ओमा ऐसे कोन कोई गाना होही जेला गुनगुनाना आप ला पसंद आवत होही? मोर फिल्म में जस गीत भी है, जेन मोला बहुत पसंद हे। अउ एक ठन लैला टिप टाप के गाना हे। जी। कुछ खोना हे, कुछ पाना हे संगी, जीवन के, हाँ, हाँ रे संगी। मतलब बहुत बढ़िया लगथे गाना। जी, बहुत अच्छा आप मन हा बताया। अउ एक चीज अच्छा लगिस हे कि आप मन के जेन फिल्म अवैया हे, वो आप मन हा हमर पॉडकास्ट में बताए हो कि कोई नया फिल्म भावी बेरा में आने वाले हे। त वो फिल्म के बारे में हमन थोड़ा सा चर्चा करथन। त हमन सोशल मीडिया में देखत हन कि कहीं ना कहीं कास्टिंग के बात चलत हावे, तो कास्टिंग चलत हावे, त एमा का आप मन हा नवा कलाकार ला लेवत हव कि जेन हमर नामी हीरो हीरोइन हावे, ओला कास्ट करत हव? अउ ये फिल्म कब तक तैयार हो जाही? अभी जेन मैं पिक्चर करत हूँ नीरज विक्रम साथ में, जी। ओमे तो कास्टिंग हो गए हे पूरा। तो ओमे हमन हीरो ले हन लक्षित झांझी ला। जी, जी। हीरोइन हवे इशिका यादव। बाकी पूरा टीम हे, पूरा टीम बन गए हे। हमन ओकर शूटिंग में जात हन, यही अपन 5 जनवरी से हमर शूटिंग चालू हो जाही। अउ इस साल रिलीज भी हो जाही 2026 में। जी। तो ओकर पूरा तैयारी चलत हे, शूटिंग के तैयारी चलत हे। अब मैं एक चीज़ अउ बता देता हूँ। जी। अब काबर कि ये पिक्चर के सब तैयारी हो गए हे। ये पिक्चर के नाम ला अभी तक मैं ओपन नहीं करे हूँ। 5 जनवरी की शूटिंग चालू होना है। जी, जी। तब मैं ये पॉडकास्ट में ओ, हमर सौभाग्य हे सर कि आप हमर पॉडकास्ट में बोलत हव। कोई ल नहीं मालूम हे नाम ला। जी, पहली घाव बतात हूँ मैं यहाँ। जी, जी। अभी जेन पिक्चर करत हूँ, वो पिक्चर के नाम मैं रखे हूँ, महूँ दिलवाला, तहूँ दिलवाली। अच्छा, माने कुछ रोमांटिक आने वाले हे, जैसे कि नाम से ही पता चलत हावे। तो आप ला अग्रिम बधाई कि ये फिल्म हमन ला अगोरा रही कि जल्दी से जल्दी हमन हा टाकीज में देखन। अउ जैसे ही फिल्म हा पूरा होई तो भाई फिर एक पॉडकास्ट आपके साथ करबो, ताकि हमर जेन दर्शक हे वो मन ला अपडेट मिलत रहे। तो ये मैं नाम ला इहिंचे बताए हूँ ये फिल्म के, कोई नहीं बताया, तो मैं एकर रिलीज डेट भी बता देता हूँ, बहुत कोई नहीं बताया हूँ। जी, जी। तो ये पिक्चर हमन रिलीज करबोन 5 जून 2026 के। जी, माने बहुत जल्दी ही फिल्म हा पूरा हो जाही। अउ भाई गर्मी के बेरा में सुग्घर आप मन ला देखे ले घला मिलही। जैसे कि आप मन हा पहले भी फिल्म निर्माण कर चुके हो, अउ अभी भविष्य में भी आप मन हा फिल्म निर्माण करने वाले हो, त हमन हा बजट के बात करथन, काबर कि ये भी एक आपके लिए व्यवसाय हरे, व्यावसायिक रूप के बात करथन। त पहली के फिल्म का बजट में बनत रहिस हे, अउ अभी के बेरा में का बजट आप मन हा प्लान करे हो, अउ एक अच्छा फिल्म बर का बजट होना चाहिए, यहू ला बताते हो। नहीं, जैसे मैं पहले फिल्म करों ना, तो ओकर से अभी वो 5-6 साल हो गए, मैं आखिरी फिल्म करे रहे हूँ, तो वो 5-6 साल में बजट तकरीबन डबल हो गए हे। वो टाइम में जतेक बजट में फिल्म बने, ओकर से डबल बजट में बनथे। अउ सिनेमा के मोला लगथे ना, फिल्म के कोई फिक्स बजट नहीं रहा है, वो डिपेंड करथे कि आपके स्क्रिप्ट का है, आप काकर साथ काम करत हो। हाँ, लेकिन ये बात बोलूँ कि छत्तीसगढ़ी सिनेमा में ना, ए टाइम में ज़्यादा पैसा लगाना तो रिस्क है, काबर कि यहाँ ना सिनेमा घर नहीं है ज़्यादा। जी। सब झन देखना चाहते हैं छत्तीसगढ़ी फिल्म, लेकिन हमर यहाँ कई सारा गांव, कई सारा तहसील, ब्लॉक ऐसे, कई तो जिला ऐसे जहाँ पे सिनेमा घर नहीं है। काबर कि हमर दर्शक ग्रामीण अंचल से हावे। हाँ। अउ गांव के आसपास ही फिल्म अउ देखना भी चाहते हैं। थिएटर नहीं रही तो बहुत से परेशानी तो आप मन ला देखना भी चाहते हैं फिल्म, वो मन चाहते हैं कि हम फिल्म देखन, लेकिन वो लेकिन वो फिल्म ला देखे बर, वो जगह में पहुँचे बर ओला डबल पैसा के लागत आ समय लगथे, पैसा लगथे। अगर कोई ला पिक्चर देखना है तो ओला 50 किलोमीटर, 100 किलोमीटर चल के जाना है। वो 50-100 किलोमीटर बर ओकर पैसा भी खर्चा होही, ओकर पूरा दिन भी खत्म होही, परिवार सहित देखने। अगर ओकरे गांव में सिनेमा हो जातिस, तो वो देखतिस, ओमे हमरो बर अच्छा रहतिस, लेकिन वैसने है नहीं। तो मैं तो ये बोलता हूँ कि जतेक सिनेमा घर है, ओकर हिसाब से बजट जितना कंट्रोल करके बनाना चाहिए, वो ठीक है, रिस्क नहीं लेना चाहिए। काबर कि जैसे हम बाकी रीजनल सिनेमा ला देखथन, हम भोजपुरी सिनेमा ला देखथन, तो भोजपुरी सिनेमा ला आज पूरा देश भर में रिलीज होथे। देश भर में इसने बोलूँ कि बिहार और यूपी और झारखंड तो चलथे, मुंबई चलथे बहुत सारा, पंजाब चलथे, कई सारा ना भोजपुरी फिल्म मॉरिशस में चलथे, तो नेपाल में चलथे। तो ओकर सिनेमा घर ओला मतलब बहुत मिलथे। मैं अगर बात करूँ तो 500 सिनेमा घर मिलथे, हमन ला 50 नहीं मिला है। अब जैसे मराठी फिल्म है, मराठी फिल्म देखे बर जाओ तो महाराष्ट्र में बड़े बड़े शहर है, हर शहर में मल्टीप्लेक्स है। मराठी सिनेमा ला प्रॉपर मराठी मल्टीप्लेक्स में और सिंगल स्क्रीन में शो मिलथे। वहाँ भी कम से कम 400 सिनेमा घर है, हमर यहाँ नहीं है। तो वो मन जेन बजट में बनाही, हमर बजट ओकर से कम से कम 10 गुना कम होना चाहिए, लेकिन ऐसे है नहीं। और उल्टा ज़्यादा ही है। हाँ, बजट भी बहुत है और कलेक्शन भी कम होथे, काबर कि सिनेमा घर नहीं है। यहाँ सबसे पहले तो सिनेमा घर बनना चाहिए, वो ओकर ऊपर ध्यान दे के जरूरत है। सही बात आप मन ह कहे हो। और ऐसने ही हमर एक पॉडकास्ट आय रिहिसे मोना सेन जी के साथ में, जो कि अभी वर्तमान में छत्तीसगढ़ फिल्म विकास निगम के अध्यक्ष भी हावय। तब वो मन ह बात रखिन हावय कि ओमन ला भी लगत है कि सिनेमा ला, अगर फिल्म इंडस्ट्री ला बढ़ाना हावय, त छोटे-छोटे गांव, कस्बा मन में जब तक थिएटर नहीं रही, काबर दर्शक तो वहीं के ही हावय, तब तक हमन ह ओला आगे नहीं ले जा सकन। तो ये विषय में भी काफ़ी अच्छा हमर पॉडकास्ट में चर्चा होए रहिस हावय। मोना सेन छत्तीसगढ़ फिल्म विकास निगम के अध्यक्ष बनिस ना, तो हमन सब बड़ खुश हन। जी। काबर कि ना मोना सेन सेंसिटिव है, वो बहुत समझथे, सिनेमा ला समझथे, सिनेमा वाला मन ला समझथे। बहुत लंबा समय से वो भी जुड़े हुए जुड़े हुए हैं, बहुत लंबा समय जुड़े हुए, तो हमर समस्या ला वो समझथे। काबर कि वहू सिनेमा से कहीं ना कहीं लगाव भी रखथे और हमर बीच के है। जी। तो ओकर अध्यक्ष बने से हमर एक समस्या तो खत्म हो गई कि हमर बात सरकार तक पहुँचथे। तो कोई ना कोई पॉलिसी ऐसे बनना चाहिए। मैं नहीं बोलूँ कि सरकार सिनेमा घर बनाए, लेकिन सरकार ला ऐसे कोई पॉलिसी बनाना चाहिए कि सिनेमा घर बने। तो जैसे साउथ में होथे, दक्षिण भारत में छोटे छोटे गांव में 8-8, 10-10 सिनेमा घर है। वहाँ सिनेमा घर के जो पॉलिसी कंट्रोल करथे, वहाँ गवर्नमेंट करथे। तो यहाँ भी होना चाहिए। जैसे मराठी सिनेमा है, तो वहाँ कंपलसरी है कि सिनेमा घर में मराठी फिल्म लगाना अनिवार्य है और ओला भी प्राइम टाइम देना पड़थे। यहाँ नहीं है। हमर यहाँ तो हिंदी लगत हावय, तब जाके कहीं छत्तीसगढ़ी फिल्म के बारी आथे, ऐसे भी होवत हावय। हाँ, नहीं लगा। यहाँ के सिनेमा घर में ठीक है, सिंगल स्क्रीन वाला मन सपोर्ट करथे अभी, लेकिन मल्टीप्लेक्स वाला मन के अभी भी कम सपोर्ट है। जी। वो मन एक तो शो दे नहीं ज़्यादा। आजकल ठीक है, थोड़ा समय से एक आध शो दे देथे, तो ओकर टाइमिंग सही नहीं दे। और कुछ नवा आगे तो ओला उतार के वो दूसर ला लगा तो देथे। जब थोड़ा सा कंपलसरी होही हमर बोली बर, हमर भाखा बर, ये सब चीज़ करना, तो अउ अच्छा फिल्म बनही, अउ सब जन जाही मल्टीप्लेक्स में देखे बर, तो वो होना चाहिए। तो ओकर बर मोना सेन बहुत अच्छा काम करत हे, अउ हमन सब खुश हन ओकर से। जी। और कहीं ना कहीं आप मन ह जब निर्माण करत हो कोनो फिल्म के, तो आप मन कहो ना निवेश, तो फिर ये भी बताइन हे भाई अपन पॉडकास्ट में कि फिल्म सिटी के भी निर्माण होने वाले हे, तो कहीं ना कहीं आप ला ऐसे लागत है कि लागत भी कम हो जाही? नहीं, लागत सिनेमा के कम होही या नहीं होही, काबर एके जगह में सबे चीज आप मन ला मिल जाही। नहीं, नहीं, ठीक है, लेकिन मैं ओकर में नहीं जाऊँ कि लागत कम हो जाना चाहिए। सिनेमा के लागत बढ़थे, जी। लेकिन कम से कम सुविधा मिलही। जी। आज हमन ला कहीं शूटिंग करना है, छत्तीसगढ़ी सिनेमा बनाए बर सुविधा मिलना चाहिए यहाँ पे, कि हमन ला कहीं रेलवे स्टेशन में शूटिंग करना है, हमन नहीं कर सकन, हमन ला एयरपोर्ट में शूटिंग करना है, हमन नहीं कर सकन, हमन ला पुलिस थाना चाहिए, हमन ला कोर्ट चाहिए, तो हमन ला पूरा खर्चा करके बनाना पड़थे। जी। तो अगर वो एक फिल्म सिटी में सुविधा हो जाही, तो वो अउ अच्छा सिनेमा बनही। आप मन ह सिरतोन केहे हव। फिर जैसे कि ये तो हमन ह बात करे हन छत्तीसगढ़ विकास निगम के, त जैसे अभी नीति आयोग घलो बने हे, त ओमा जरूरी नहीं कि सभी चीज़ अच्छा हो, सभी चीज़ सुविधाजनक हो। कुछ चीज़ तो अच्छा होही, कुछ बुरा होही, उतार चढ़ाव तो लगे रहिथे। फिर आप ला कैसना लगत हे कि ये योजना कैसना हवे, एमा का का बदलाव के अभी भी जरूरत हवे? छत्तीसगढ़ फिल्म नीति बन तो गे हे 2021 में, लेकिन ना वो अभी तक यथार्थ में धरातल में लागू नहीं हुए हे। आज ओला 4 साल हो गए। जी। तो हमन ओकर रद्दा जोहत हन कि भाई ओमे दिस हे छत्तीसगढ़ी सिनेमा ला सब्सिडी मिलही, लेकिन अभी तक एको सिनेमा ला नहीं दे हे, एको ठन पिक्चर ला सब्सिडी नहीं मिले। हमन जैसे शूटिंग करे बर कहीं जाना होथे तो परमिशन के जरूरत पड़थे। जी। तब परमिशन बर वहाँ जाओ गांव में या कोई शहर में, तो वहाँ के कलेक्टर से परमिशन लो, एसडीएम से परमिशन लो, सरपंच से परमिशन लो। फिर सब्सिडी बर इतना कड़ा नियम बना दे हे, कहीं पुलिस एसपी से परमिशन लो। वो ना होना ऐसे चाहिए कि कहीं पे भी आप जाओ, एक सिंगल विंडो होना चाहिए, एकल खिड़की प्रणाली जेला बोलथे ना, कि हमन ला जहाँ पे शूटिंग करना है, हम एक जगह दे देन, जी। तो हमन ला पूरा परमिशन मिल जाना चाहिए। तो ये परमिशन के जब हम गोठ करथन, तो ये कहीं ना कहीं अभी तो लागू हो गए, ऐसे सुनने में आइस हवे कि सिंगल विंडो परमिशन मिलत हावे। ये ना खाली कागज में हवे। अच्छा। ओला यथार्थ में लाए के जरूरत है। जी। अभी भी वैसे नहीं होए कि हमन शूटिंग बर जाएन, एक जगह दे देन, हमन ला परमिशन मिल गए, वैसे नहीं है। या तो ओकरो मन के जानकारी के अभाव है ओकर करा, हाँ। या वो मन करना नहीं चाहे। जी। तो जरूरत है ओला एकदम जैसे लिखे है तैसे पालन कराए के। जी। तो जिन दिन वो हो जाही ना, अच्छा ठीक है, आप छत्तीसगढ़ी सिनेमा बर करो, आप छत्तीसगढ़ बर करो, छत्तीसगढ़ी बोली बर करो, ओकर बर तो करना बनथे। जी। तो हमीच मन घूमत रहिथन, तब कोन ला बोलबो? त अइसन में तो बहुत से अड़चन आवत होही, जब आपके पास में कोई परमिशन नहीं है, तो कहीं ना कहीं वो जिन बेरा में फिल्म के निर्माण होना चाहिए, वो आगे खसकत जाथे, है ना? अब बहुत का हो गया ना, जैसे सब्सिडी बर नियम बनाए हैं कि आप जहाँ पे सब्सिडी चाहिए तो ओकर पहले दिन से अपन तैयारी करना पड़थे कि जहाँ आप शूटिंग करते हो वहाँ की परमिशन होना चाहिए। अब हमन आवेदन दे देथन, हमन ला परमिशन नहीं मिले। ओकर बाद दूसरा ओकर नियम है कि जब आपके शूटिंग कंप्लीट हो जाही, तब वहाँ के शूटिंग कंप्लीट करके आपके सर्टिफिकेट लेना है, तो हमन ला परमिशन के कागज नहीं दे, तो सर्टिफिकेट कहाँ दी? अब ये सब नहीं दी तो वो वहाँ जमा नहीं होही, तो सब्सिडी नहीं मिला। हाँ। अच्छा, जब नियम बने रहिस हे सब्सिडी बर, तो हमन ला दे हे छत्तीसगढ़ी सिनेमा ला 15 लाख रुपया तक के सब्सिडी। तब पिक्चर बनत रहिस हे 30 लाख रुपया के, 35 लाख रुपया के हो गए। हमर नियम लागू हो गए 2021 के, ओकर काम चलत रहिस 3 साल अउ पहले, 2018 से, अउ अभी तक वो यथार्थ में लागू नहीं हुए हैं। तब सिनेमा पूरा बदल गए है, ओकर बजट पूरा बदल गए है। तो अभी मान लो 1.5 करोड़ के पिक्चर बनाबो और 10 लाख रुपया दिही, तो का मतलब के आते घूमे के बाद में? सही बात है। तो वोला समय समय पे समय देख के वोला परिवर्तन करना भी जरूरी है, अमेंडमेंट करना भी जरूरी है, थोड़ा सरल करना जरूरी है। जी, बिल्कुल सिरतोन बात आप मन हा कहे हो। अउ हमन हा अपन पॉडकास्ट में छत्तीसगढ़ फिल्म विकास निगम हावे, ओकर अउ आयोग नीति हे, ओकर बात हमेशा उठावत रहिथन अपन पॉडकास्ट में, काबर कि कोनो भी फिल्म बनत हावे तो ओमा बहुत से समस्या आथे, त अइसन में निर्देशक, निर्माता ला का का चीज़ के सामना करना पड़थे, वहू बात ला हमन हा रखत रहिथन, का बदलाव आ सकत हावे, यहू ला हमन अपन पॉडकास्ट के माध्यम से जेन अध्यक्ष हे, जेन सरकार बने हावे, ओ मन ला हमन हा बतावत रहिथन, माने का का समस्या के समाधान ओमन हा कर सकथे, का का समस्या आथे, वो सब हमर पॉडकास्ट में हमन हा बतावत रहिथन। अउ आपके न, जोन फिल्म हावे, आपके बहुत अच्छा अच्छा फिल्म आइस हवय, अउ मैं वो आपके सारे फिल्म देखे हव, मोला बहुत अच्छा लगिस हे, खासकर तो मया मोला भी बहुत अच्छा लगिस हवय आप मन के फिल्म हा। तो अवइया आप मन के जोन भी फिल्म हेवय, ओखर बर हमन हा छॉलीवुड एक्सप्रेस कोति ले आप मन ला अग्रिम बधाई देवत हावन। अउ जैसे कि आप मन के पाछू जोन फिल्म रिहिस हे, जैसे सुपरहिट होइस हे, वइसने आपके अवइया फिल्म घलो सुपरहिट होवय। हमर छॉलीवुड एक्सप्रेस में आज हमर पहुना रहिन हे रॉकी दासवानी जी। आप मन हा आए हो अउ अपन अतका सुघर अनुभव आप मन हा बताए हो, का का उतार चढ़ाव के आप ला सामना करिस हे, वहू ला फरियाय के बताए हो, अपन आगामी फिल्म के बारे में आप मन हा चर्चा करे हो। त हमर मन बर ये तो बहुत सौभाग्य के बात हे कि आप मन हमर पॉडकास्ट में बताए हो, एखर बर आप मन ला हृदय ले धन्यवाद।